ना ना, अगर शेर पिंजरा में रहे तो ई ना समझ लेवे के कि उ गिदड़ बन गईल। चश्मा उतार न तो हमरा डिस्टर्ब होता। बा खेसारी भैया, तोरा तो हमर स्टाइल निमन ना लागेला, तो चश्मा निकाल के बात करत तानी। तू अगर डिस्टर्ब होकर रहता तो चलो आज तोरे गाना के बारे में बात हो जाओ। तो फिर एगो खेसारी भैया गाना आइल बा, जोरा गाना के नाम बा चेला पिए त गजेड़ी। और अगर कम बैक कहल जाला तो एकरा कहल जाला। और आज से कुछ दिन पहले शाहरुख खान के भी कम बैक करे के रहे, तो तोनी देख लो कि वो मतलब अपना पूरा बॉलीवुड के डायरेक्टर के, म्यूजिशियन के, सब लोग के कार पर लात मार के निकाल दल और सब साउथ इंडस्ट्री से उठा के लेना। तोनी के पते बाके कि जवान फिल्म के बॉक्स ऑफिस कलेक्शन कितना भेलक और कितना ज़्यादा फेमस फिल्म भइल। ओकरा बाद आज खेसारी भैया के देखनी है गाना, तो सबसे पहले एकरा अंदर सबसे पहले अखिलेश कश्यप के हटा देवल गई बा। अगर खेसारी भैया गाना होके अखिलेश कश्यप लिखले होकस और अखिलेश कश्यप के लिखल गाना चोरी के ना होके और खेसारी भैया पर चोरी के इल्जाम ना लागे, शंका हो ना सकेला। देख ला मौसा, बतावा। ओकरा बाद म्यूजिक में हटा के वो अपन म्यूजिशियन, ओकरा बाद लाइल बाड़न प्रिंस प्रियदर्शी के और म्यूजिक देले बाड़न और का लाइन लिखल बा भाई, एकदम मतलब दिल से सैल्यूट करे चाहतानी। ये एकदम गाना कही तो एकदम गजब बाके। सही बात है। और साथ में ही भोजपुरी में सबसे ज़्यादा फीमेल सिंगर के चलेला तो शिल्पी राज, उनकरो खींच के ले आइल बाड़न, आवो हमरा में एक बेर तोरो साथे हो जाओ गाना। और जैसे ही गाना आइल भाई का कहीं एकदम तहलका मचा के बाजा ताके। और ये गाना मतलब एक दिन में 1 मिलियन पार कर गई बा। और ये गाना के बारे में अगर बात कर लेवल जाओ तो ये गाना के वीडियो मतलब मिला जुला के एकदम ठीक बा, काहे कि वीडियो हमरा उतना संतुष्ट ना कर पाइल। हमरो पता बा कि 1 महीना के टाइम रहेला सिंगर लोग के पास और 1 महीना में ये लोग के वीडियो बनावे के बाद, लिरिक्स लिखे के बाद, म्यूजिक बनावे के मतलब 1 महीना में सब कुछ रहेला। और 1 महीना में ही मतलब कितना बनावल जाओ। और हम अपना मन से ये गाना के 4 रेटिंग देवे चाहता नहीं, काहे कि 5 ना देम, काहे कि वीडियो उतना अच्छा हमरा ना लागल। ओकरा बाद ये गाना में हमरा एक और डिसपॉइंट लागल है कि ये में देखनी है कि खेसारी भैया के मतलब गांजा पियत में वीडियो बनावे बाड़न और इनकर फैन बेस इतना तगड़ा है भाई कि इनकर मतलब कोनो छाती बनवाले वाला फोटो तो कोनो हाथ बनवाले वाला फोटो। तो ऐसा शंका ना हो कि बिहार के युवा लोग इनकरा के देख के मतलब गांजा एकदम धुकल शुरू कर देवे। तो ई हमरा एगो डिसपॉइंट लागल है कि भोले बाबा का नाम बाके कि मान ल कि तू गांजा पियता रह, भांग पियता रह, जितना भी तोर बुरी आदत बा ले आके हमरा पर समर्पित कर दह, तू मतलब खत्म कर दह ओकरा के। तो लेकिन ये गाना में मतलब भांग उंग के ज़्यादा तरीका प्रचार कर गई बा, तो वो हमरा तरीका खराब लागल है। ओकरा बाद ये गाना में हमरा सबसे अगर मस्त लागल है तो खेसारी भैया के एक्टिंग। सही बात है। और कितना खुश होकर मतलब एक्टिंग करता खेसारी भैया, एकदम मतलब दिल के छुए वाला हो गई है। तो यही चलते कहल जाला कि सब स्टार पर भारी अपन खेसारी। देख ला मौसा, बतावा। अब तोहनी कमेंट करके बतावा कि तोहनी 5 रेटिंग में से खेसारी लाल यादव का गाना कि चेला पिए त गंजेड़ी, ये गाना के तोहनी कितना रेटिंग देवे चाहता रह और ये गाना में का कमी बा, का पूर्ति बा के तोहनी कमेंट करके बतावा।